राउर सबके हमार ब्लॉग में स्वागत बा जी। तब विश्वकर्मा पूजा के तैयारी पूरा मोहल्ला में शोरगुल, घर के आंगन में पूजा पाठ कहिला जाहो। विश्व में हर कर्म के एक कर्म रहेला जेका से जुड़ल रहेला पूजा पाठ। तो हमार घर में विश्वकर्मा भगवान के जोरों शोरों के आवे के तैयारी के साथे साथे उनकर पूजा पाठ में हमार पूरा फैमिली जुड़ल हथिन जी। मतलब मग्न हो के उनकर पूजा पाठ में आरती और भक्ति के साथे बैठल जानी जा। भले होई भगवान ओकरा बाद बनी इंसान। हमार घर में इ औजार के यही चिनासी बाटे की हो खानदानी तौर से दादा पापा चाचा आगे हमार भाईबो सबन भी जी प्लम्बरिंग वाला काम करती। हो सकली है तो उन लोग कुछ अपना लाइफ में बड़ा भी कर सकली है जी अगर विश्वकर्मा भगवान के कृपा रहले तो। काहे के खातिर विश्व में पहले भगवान आके इंसान के सिखावेली ओकरा बादे इंसान के दिमाग में कुछ घुसेला हो। इहे से त धरती पे हर एक दिन भगवान के पूजल जाला। दिमाग और इंसान शांत बैठ सकेला लेकिन भगवान की पूजा अर्चना कभी ना खत्म होवे के चाही। पूजा पाठ होइला के बाद फाइनली हमार घर के गाड़ी मतलब बाइक जी कोई त ससुरैतिन गाड़िए पे अपन धौप जमावत आ कोई 4 चक्का त कोई 5 चक्का। हमरा हिया हवा 2 चक्का आ 2 पहिया भी हवा जी। दाम खास और मजेदार साई साई भागा है, पैसों ना लगा। एक घर में जितना भी 12 टन टून वाला सब विश्वकर्मा भगवान